सुनाई कहानी तो सुनावतानी जी चली किरण जी अरे हम हिलम रहे के बाद अरे सुनावतानी एगो सोनी के कहानी बतानी जी एगो सोनी के कहानी भाई महेश परदेसी जी के नाम पर आई था देखिए एगो महेश परदेसी जी खेसारी लाल जी का राइटर है फैजुलापुर वाला वहाँ के नाम पर आई बा हमरा बुझा तक केहू जवानी महेश परदेसी जी बड़े बड़े का पुरस्कार देहनी महेश परदेसी जी के बार बजे जका रही हे बाबा गुरुजी से सुन ले मानी प्रसंग हमार श्री रामचरित्र मानस से रही मानस का हो सत्यम शिवम सुंदरम अनुसंधान हम मानस हमारा धर्म सनातन खातिर संविधान हम वो समय तुलसीदास जी श्री रामचरित्र मानस में जो पाई खत्म एक बार त्रेता युग माही शंभु गए कुंभज ऋषि माही एक समय के बात हो कि कुंभज ऋषि यानी कि होस्ट बाबा एक समय के बात हो कि भोला बाबा अगस्त ऋषि की एक समय के बात हो कि भोला बाबा माई सती के लेके माई सती सती जी के लेके बहनी कहा कुंभज ऋषि जी हैं यह कुंभज बाबा होगा ये कुंभज बाबा होगा पहले से शीशा का कहीं धैले बारा इनकरे जन्म घैली से भइल बा ऐनक में अपन जाटवा देखो धैली से इगल बारा आई हमारा ऋषभ राज जी जगदीशपुर के माध्यम से हां जी हिंदुस्तानी पैसा के संग नेपाली पैसा भी आई बा ऋषभ राज जी के बार बाजे जका रही जगदीशपुर से पुरस्कार आई बा ऋषभ राज जी पर जगदीश की कृपा बना रहे हमने कही है कामना करो ना भोला बाबा माई संत के लेके गई कहा कुंभज ऋषि की यहाँ बाबा
भाई हमारा मेहरारू के भाई हमारा मेहरारू के हमारा मेहरारू के देखी तो हाथ राम कथा सुने का मन कैले बा ए बाबा हम सुनले बन करवा कथा बड़ी निमन सुनाई ले प्रवचन कहिले सरवा तनी हमने दोनों बेकत के तनी कथा सुनाई सुनाई कतना कथा रवा जाना तनी तनी कुल कथा के शुरू कर बहुत कथा जाना तनी रहुआ अब होला बाबा माई सची लगनी कथा सुने अगस्त में लगना कथा सुनावे कैसे बाबूआ तो सुनावे लोगन बाबा राम के कहानी सुनावे लोगन बाबा राम के कहानी कथा चलो कितना दिन 2 बरिस 4 बरिस 8 बरिस पूरा 12 बरिस 12 बरिस बाबा कथा सुनाओ तो 12 बरिस बाबा कथा सुनाओ